કહેવાય છે ને કે તમે કરેલી મહેનતનું ફળ તમને અવશ્ય પ્રાપ્ત થાય છે એટલા માટે જ ગુજરાતીમાં એક કહેવત છે કે સિદ્ધિ તેને જઈ વરે જે પરસેવે નાય અને આવી જ જળહળતી સિદ્ધિ પ્રાપ્ત કરી છે વડોદરાની પૂનમ કુશવાહે પૂનમે ધોરણ દસ ની પરીક્ષામાં અંગ્રેજી માધ્યમમાં નવ્વાણું પોઈન્ટ બોતેર પર્સન્ટાઇલ અને છન્નું ટકા માર્ક્સ મેળવી મોટી સફળતા મેળવી છે સફળતાની વાત કરતા પહેલા પૂનમ અને તેના પરિવારના સંઘર્ષની વાત કરવી જરૂરી છે કારણ કે પૂનમ જે પરિવારમાંથી આવે છે તે કોઈ ધનાઢ્ય પરિવાર નથી પૂનમ એક ગરીબ પરિવારની દીકરી છે પૂનમના પિતા પ્રકાશ કુશવા છેલ્લા પચીસ વર્ષથી પાણીપુરીની લારી ચલાવીને ગુજરાન ચલાવે છે પૂનમ પણ પિતાને પાણીપુરી બનાવવામાં મદદ કરતી હતી પિતાને મદદ કરવાની સાથે સાથે આયોજન પૂર્વકનો અભ્યાસ शाला में करा आती तैयारी ने कारणे पूनम ने आज सफलता मिली छे। और सबसे बड़ा हाथ स्कूल वालों का भी है कि स्कूल वाले भी अच्छी तरह से पढ़ाए और समय समय पर जो टेक्स परीक्षा लेते हैं वो लेते रहे अच्छी तरह ऐसे की भी ज़्यादा परेशानी नहीं कि अभी दे दो हर तरह से सपोर्ट स्कूल वालों ने किया इसके लिए पढ़ने में इसको आसानी हुई हम लोग को पढ़ाने में भी आसानी हुई उस घर पे भी हमारी हेल्प भी करती थी पानी पूरी बनाने में और पढ़ाई के समय में इनको भी छोड़ा जाता था ऐसा सेटिंग करके इनको पढ़ाया गया थोड़ी बहुत परेशानी आती है तो हम अपने खर्चे में कटौती करते हैं बच्चों को पढ़ाने में अभी आपसे सब तो बताएंगे नहीं कि कैसे कैसे अब किस किस पोजीशन पर काम किए हैं इसलिए पोजीशन बहुत ख़राब था लेकिन पढ़ाने के लिए सब सही है मुझे तो बहुत खुशी हुई मेरी लड़की पढ़ के अच्छा नंबर लाई और आगे चल के और अच्छा नंबर लाना चाहती है ऐसे आप स्कूल से टीचर लोग को सब पढ़ाने में ऐसा रहेंगे कामयाब तो अच्छा मेरी लड़की आगे निकल जाएगी तो मेरी मेहनत सफलता हो जाएगी सुबह पाँच बजे उठते हैं हम लोग अपना काम करने लगते हैं लड़की है अपने तैयार होती है अपना नाश्ता भी बना लेती कभी कभी नहीं बनाती स्कूल चली जाती उसके पापा रोज़ छोड़ने जाते हैं सुबह में दोपहर में लेने जाते हैं हम लोग बारह एक बज जाता है सब काम करके लड़की के ऊपर ध्यान दे लड़की के लेके आते हैं लड़के छोड़ने जाते हैं फिर आके अपना घर पर આરામ કરતી ફિર પડતી બાય રહેતા આ પરિવારે કપરી પરિસ્થિતિમાં પણ દીકરીને ભણાવી અને પૂનમ પણ પિતાની આશા પર ખરી ઉતરી બોર્ડની પરીક્ષામાં જળહળતી સફળતા મેળવી છે હવે પૂનમનું સપનું ડોક્ટર બનવાનું છે हमारे लिए सुख सुविधा सिर्फ इतनी होनी चाहिए कि हमारी बेसिक नेसेसिटीज़ होनी चाहिए घर है हम सब एडजस्ट करके रह लेते हैं और खाने के पीने के लिए कोई प्रॉब्लम नहीं होती है सब कुछ यहाँ पे एडजस्ट हो जाता है और मेन सुख सुविधा तो हमें यही चाहिए होती है कि पेरेंट्स का सपोर्ट टीचर का सपोर्ट फैमिली का सपोर्ट हो तो काफ़ी है हमारे लिए आगे बढ़ने के लिए मेरे पेरेंट्स मेरे लिए इतना कर रहे हैं सुबह ट्वेल्व टू ट्वेल्व इतना ट्वेल्व अवर की ड्यूटी इतना काम तो फिर मेरा भी कुछ फर्ज़ बनता है कुछ करने का रिटर्न में कुछ करने का इसीलिए मैं मेरे लिए यही सबसे बड़ा मोटिवेशन है तो मैं ऐसे सारा काम करती हूँ मैं आगे मेडिकल की पढ़ाई करना चाहती हूँ तो मेडिकल लाइन में सेलेक्ट किया मैंने बायोलॉजी ऑप्ट किया है तो बायोलॉजी की पढ़ाई पढ़ने वाले जब भी पढ़ो तो कॉन्फिडेंस के साथ पढ़ो अच्छा माइंड सेटअप लेकर बैठो पॉजिटिव एटीट्यूड के साथ पढ़ो जब पढ़ने बैठो तो पूरा का पूरा कंसनट्रेशन आपकी पढ़ाई पर होना चाहिए तो उस वक्त जो आप पढ़ोगे वो आपके माइंड में अच्छे से बैठेगा और आप अच्छे से उसे ग्रास्पिंग पावर आपकी बढ़ेगी उससे कंसनट्रेशन जितना आप कन्सन्ट्रेट करोगे अपनी पढ़ाई पर उतना वो आपका स्ट्रॉन्ग होगा लेवल स्ट्रांग होगा और आगे जाके आपको सफलता मिलेगी સફળતા કોઈ સુવિધાની મોહતાજ જ નથી હોતી તે બાબતને પૂનમ કુશવાહે સાબિત કરી બતાવી છે હવે પૂનમ ડોક્ટર બનીને માતા પિતાની ગરીબી દૂર કરવાની સાથે ગરીબ દર્દીઓની સેવા કરવાનું સ્વપ્ન જોઈ રહી છે અને તેમાં પણ તેને સફળતા મળશે તેવી તેના પરિવારને આશા છે કેમેરામેન કિશોર ક્ષીરસાગર સાથે માનુ ચાવડા વીટીવી ન્યૂઝ વડોદરા